नमस्कार भाई लोग। तो हाँ, आज गर्दा मचावे के बा काहे कि हम बताए भाई लोग के आज भोजपुरी के 3 ऐसन सुपर स्टार के गाना आ रहल बा। बोलबम के आ गइल बा जौना गाना ने तो बड़का धमाल मचा रहल बा भाई लोग। तो पहला नंबर पे हम बात करे जाए भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताए कि पावर स्टार पवन सिंह जी के पीली पुदीना भोजपुरी बोलबम सॉन्ग आइल बा भाई लोग। जौना गाना के गैले बानी पवन सिंह जी और उनकर साथ दिले बानी प्रियंका सिंह जी। ई गाना के लिखले बानी भाई लोग रोशन सिंह विश्वास जी और ई गाना के म्यूजिक बनवले बानी प्रियांशु सिंह। हम बताए भाई लोग कि गाना आज सुबह 5:45 AM में वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया है। अब दूसरा गाना की ओर चली भाई लोग। तो दूसरा गाना जे बा कि आज भोजपुरी की ट्रेंडिंग स्टार यानी खेसारी लाल यादव जी के बारे में। तो हम बताए भाई लोग कि खेसारी जी के एगो बहुत ही बढ़िया बोलबम सॉन्ग आयल रहा जौना गाना के नाम है ललटेनिया। ई गाना के गैले रहे खेसारी लाल यादव जी और उनकर साथ दिले बानी अंतरा सिंह प्रियंका जी। ई गाना के लिखले बानी भाई लोग अखिलेश कश्यप जी और ई गाना के म्यूजिक बनेले बानी श्याम सुंदर जी। हम बताए भाई लोग कि गाना आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया है। रउआ सब जाए और ई गाना के सुनी और दुलार प्यार दी जा और कमेंट में बताइएगा जा कैसन लगी। और तीसरा खबर के बारे में चली भाई लोग। तीसरा खबर आ रहा बा प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में। हम बताए भाई लोग कि प्रमोद प्रेमी यादव जी के भी एगो बढ़िया बोलबम सॉन्ग आ रहा बा आ गइल बा जौना गाना के नाम रहा बौड़ाहवा के घर नहीं खे। गाना के गैले बानी प्रमोद प्रेमी और शिल्पी राज जी और ई गाना के लिखले बानी कृष्णा बेदर्दी जी और संगीत दिले बानी रियाज शर्मा जी। हम बताए भाई लोग कि गाना आज सुबह 6:30 AM में प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया। तो हाँ भाई लोग, आज के यही 3 खबर रहे। फिर से मिले हम अगले वीडियो में अगला दिन अगला खबर लेके। तो रउआ सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक कमेंट शेयर जरूर करी।